रउआ सबके मन में एगो सवाल त आवत होई कि अंतरराष्ट्रीय बाजार में कच्चा तेल के दाम कम होखला के बादो भारत में पेट्रोल के दाम कम काहे नइखे होकर। हमनी के जवन 100 या 110 रुपया प्रति लीटर पेट्रोल के खर्चा करत बानी जा पेट्रोल पंप पर, तो पैसा कहाँ जाता का रउआ कबो सोचले बानी? तो आज के वीडियो में हमनी के एक एक पैसा के हिसाब समझम जी कि पूरा पेट्रोल के दाम कौ टुकड़ा में बांटल हो। आज के बाद रउआ जब पेट्रोल पंप पर पेट्रोल भरवाई तो रउआ के पूरा गणित समझ में आयल रही कि कितना पैसा कहाँ गई और कितना पैसा पेट्रोल पंप के मालिक के मिलल। तो चली जा शुरू करल जाओ। सबसे पहले ये समझी कि पेट्रोल तैयार कैसे होखेला। पेट्रोल सीधे धरती से ना निकले, धरती से कच्चा तेल निकलेला। ये कच्चा तेल के बड़ा बड़ा रिफाइनरी कंपनी में ले जाके साफ करके पेट्रोल तैयार करल जाला। कच्चा तेल से पेट्रोल के अलावा डीजल, एटीएफ या एलपीजी जैसन सामान तैयार होखेला। मतलब पेट्रोल जवन बा कच्चा तेल से तैयार होखेला। भारत में जितना कच्चा तेल जमीन से निकालल जाला वो से भारत के जरूरत पूरा ना हो पाएला। यही से भारत अपन जरूरत के 85% से ज्यादा कच्चा तेल बाहर देश से मंगावेला। जैसे सोना के दाम रोज बदलत रहेला, ठीक वैसे ही कच्चा तेल के दाम भी रोज बदलत रहेला। कच्चा तेल के दाम में बढ़ोतरी के सीधा असर पेट्रोल के दाम पर पड़ेला। कच्चा तेल के दाम जौन है वो अंतरराष्ट्रीय बाजार में तय होखेला। अगर दुनिया भर में युद्ध जैसन हालात हो जाए, तेल बनावे वाला कंपनी तेल के उत्पादन में कमी कर देवे या दुनिया भर में तेल के डिमांड बढ़ जाए तो ये सब कारण के चलते कच्चा तेल के दाम बढ़ सकेला। इतना ही ना, अमेरिकी डॉलर के कीमत में बढ़ोतरी भी पेट्रोल या कच्चा तेल के दाम में बढ़ोतरी के कारण हो गए। काहे के जौन कच्चा तेल है वो अंतरराष्ट्रीय मार्केट से अमेरिकी डॉलर में खरीदल जाएला। चलिए देखल जाओ कि आज के समय में रउआ जवन 111 रुपया प्रति लीटर पेट्रोल खरीदत बानी वो 111 रुपया कितना हिस्सा में बटल। याद रहे अभी हम जवन आंकड़ा रउआ सबके बताए ये एगो अनुमानित आंकड़ा है जवन की समय और राज्य के हिसाब से बदलत रहेला। अब मौजूदा समय के हिसाब से मान ली कि कच्चा तेल की कीमत 44 रुपए प्रति लीटर हो गए। रिफाइनरी में कच्चा तेल के साफ करे के खर्चा 8 रुपया प्रति लीटर। ये तैयार पेट्रोल के संरक्षण, मार्केटिंग या परिवहन के खर्चा 5 रुपए प्रति लीटर। और ये पर भारत सरकार यानी केंद्र सरकार द्वारा लगावल गई एक्साइज ड्यूटी टैक्स 20 रुपया प्रति लीटर और राज्य सरकार द्वारा लगावल गई वेट टैक्स 31 रुपया प्रति लीटर। आखिर में पेट्रोल पंप के मालिक के कमीशन 3 रुपया प्रति लीटर। तो ये तरीका से पेट्रोल के दाम 111 रुपया प्रति लीटर तय भइल। अगर रउआ ध्यान दे तो पेट्रोल के दाम में सबसे बड़ा हिस्सा टैक्स के रूप में भारत सरकार और राज्य सरकार के जाता। अब आवत बानी मुख्य सवाल पर कि अंतरराष्ट्रीय बाजार में कच्चा तेल के दाम कम होखला के बाद भारत में पेट्रोल सस्ता काहे ना होखेला। तो एकर मुख्य रूप से दो कारण बा। पहला कारण सरकार द्वारा बढ़ावल गई टैक्स। कई बार जब कच्चा तेल सस्ता हो जाला तो भारत सरकार या राज्य सरकार अपन कमाई बढ़ावे खातिर ऊपर टैक्स के रेट बढ़ा देवेला, जैसे कच्चा तेल के फायदा आम जनता तक ना पहुँचे। दूसरा कारण तेल कंपनियन के घाटा। जब अंतरराष्ट्रीय बाजार में कच्चा तेल महंगा मिलेला वो समय पर कई तेल कंपनियां अपन घाटा करके पेट्रोल बेचेले। यही से जब कच्चा तेल के दाम सस्ता होकेला वो समय पर तेल के दाम घटावे के बजाय तेल कंपनियां अपन पुराना नुकसान के भरपाई करेले। वीडियो खत्म करे के पहले एगो बात जान ली कि पेट्रोल के दाम बढ़े से एकर असर खाली गाड़ी चलाए वाला पर ना होके बल्कि देश के हर सामान के दाम में बढ़ोतरी हो जाएगा। पेट्रोल डीजल के दाम बढ़ला से देश में एगो सामान के दूसरा जगह पर पहुंचावे के खर्चा बढ़ जाएगा, जेकरा चलते साग सब्जी से लेके हर सामान के दाम में बढ़ोतरी देखे के मिलेला। अब रउआ सबसे एगो सवाल बाटे कि दुनिया भर में वो कौन एगो देश है जहाँ सबसे सस्ता पेट्रोल मिलेला। तो कमेंट सेक्शन में जाई जा और बताई जा वो देश के नाम। अगर ये वीडियो से रउआ के कुछ नया सीखे के मिलल होके तो चैनल के सब्सक्राइब, वीडियो के लाइक जरूर करी। ये वीडियो अपन दोस्तन तक शेयर करी। तब तक खातिर विदा लेत बानी। फिर मुलाकात हुई अगला वीडियो में।